बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। मैं हूं आपका मेज़बान साबिर शाकिर। वफाकी दारुल हुकूमत इस्लामाबाद से कुछ ताज़ा तरीन और अहम मालूमात आपके साथ शेयर करते हैं। 3-4 खबरें हैं, बड़ी इंपॉर्टेंट हैं। एक तो पाकिस्तान तहरीक इंसाफ के अंदर एक गद्दार पकड़े गए हैं और इमरान खान साहब के बयानिए के बरक्स, पाकिस्तान तहरीक इंसाफ के बयानिए के बरक्स वो किसी और का खेल खेल रहे थे, रंगे हाथों पकड़े गए और उनके साथ क्या होने जा रहा है ये भी आपको बताएंगे। और दूसरी जानिब आईनी तरामीम जो है जी वो इस वक्त नामुमकिनात में होती जा रही हैं और खुद अपने हुकूमती अरकान जो हैं वो लापता हो गए हैं। अपोजिशन के अरकान तो लापता किए ही जा रहे थे, उठाए जा रहे थे, लेकिन अब हुकूमती अरकान भी लापता हो रहे हैं और वो भी इस आईनी तरामीम जो कि गैर आईनी तरामीम है उनसे दूर भाग रहे हैं। उसके बारे में आपको आगाह करेंगे। लेकिन सबसे पहले जो खबर है जी वो इमरान खान साहब की सेहत के हवाले से। इमरान खान साहब की हालत जार इस वक्त क्या है, क्योंकि बहुत ज़्यादा तशवीशनाक इत्तलात आ रही हैं और इस बारे में अगर कोई मौसर आवाज़ ना उठाई गई तो मामलात कुछ भी हो सकते हैं। क्योंकि अली अमीन गंडापुर जब एहतजाज लेकर आए थे, डी चौक में आए और उसके बाद पहले तो उनके साथ एक अनहोनी हुई और उसकी इत्तला वो दे चुके हैं, 2 खिताब कर चुके हैं। लेकिन जो असल बात है वो ये है कि इमरान खान साहब पे मुलाकातों पर पाबंदी, मुकदमात की समात मुअख्खर कर दी गई और एक लंबी तवील पाबंदी आयद कर दी गई है और वो कायदे तन्हाई में है। किस हालत में है किसी को कुछ पता नहीं है, ना ही वकला को मिलने दिया जा रहा है, ना ही अजीज व अकारब को, ना मीडिया तो जा ही नहीं सकता। और फिर ये कि एक इंतज़ामी हुक्म के ज़रिए, एक मरियम सरकार के एक हुक्म के ज़रिए इमरान खान साहब के मुकदमात जो है वो मुलतवी कर दिए गए। जो काम अदालत ने करना था वो काम पंजाब सरकार, मरियम सरकार, फार्म 47 की हुकूमत ने किया, जिसके बाद ये तशवीश मजीद अहम हो गई है। और इसके साथ साथ अलीमा खान, उज़मा खान को भी गिरफ्तार कर लिया गया है और उनके मुकदमात बिल्कुल बेबुनियाद हैं, लेकिन उनको एक एक दिन का, दो दो दिन का रिमांड देके उनको भी लिंगर ऑन किया जा रहा है। और उसकी वजह यह है कि अगर जुमे तक उनको रिहा नहीं किया जाता, जुमे तक, तो उसके बाद छुट्टियां स्टार्ट हो जाएंगी और शंघाई कॉन्फ्रेंस है और फिर 5 दिन के लिए इस्लामाबाद बंद होगा। और ये एक और तशवीशनाक बात है, क्योंकि कल हुआ ये है कि कल इलेक्शन कमीशन में इमरान खान साहब की के खिलाफ एक मुकदमा था और इलेक्शन कमीशन ने हुक्म दिया हुआ था कि इनकी हाजिरी लगाई जाए वीडियो लिंक के जरिए। लेकिन अडयाला जेल के हुक्काम ने कहा कि जनाब हमारा इंटरनेट खराब है, हम नहीं लगवा सकते। इलेक्शन कमीशन का ऑर्डर उन्होंने हवा में उड़ा दिया और उसके बाद हुआ ये कि फैसल चौधरी साहब मौजूद थे और वीडियो लिंक के जरिए भी इसलिए नहीं पेश किया गया कि इमरान खान साहब की हालत क्या है, कैसी है, ये है असल बात। और वो अगर वीडियो लिंक के अगर मामलात बिल्कुल दुरुस्त होते तो वीडियो लिंक के जरिए 5 सेकंड, 10 सेकंड, 20 सेकंड के लिए इमरान खान साहब को दिखाया जा सकता था। इलेक्शन कमीशन का हुक्म था लेकिन नहीं दिखाया गया और जेल हुकाम ने कहा कि हमारा इंटरनेट खराब है और मुमकिन नहीं है। हालांकि ये हो नहीं सकता क्योंकि वाईफाई जो है वो कभी भी खराब नहीं होता और उसमें अगर सर्विस मुअत्तल भी हो तो वो फौरी तौर पर रिस्टोर हो जाती है और पहले से इल्म था। और उसके बाद फैसल चौधरी साहब ने इलेक्शन कमीशन से ये रिक्वेस्ट की कि चलें ठीक है जी, फिर हम जेल चलते हैं और शाम को अगर नेट ठीक हो जाता है तो शाम को हम हाजिरी लगवा लेते हैं, इमरान खान साहब की हाजिरी लगवाएं, नहीं तो जेल जाके भी ट्रायल हो सकता है और चलते हैं जेल। लेकिन वो भी इस्तदा नहीं मानी गई और इलेक्शन कमीशन, जेल हुक्काम, पंजाब सरकार, मरियम सरकार, नकवी सरकार आपस में ये मिले हुए हैं। फैसल चौधरी साहब ने इसके बारे में तशवीश का इजहार भी किया और वो वाहिद वजह यह थी कि अगर इमरान खान ठीक होते और उनकी 1 सेकंड की हाजिरी हो सकती थी, लेकिन चूंकि अली अमीन गंडापुर जो हैं वो एक खतरनाक इंफॉर्मेशन पास ऑन कर चुके हैं और उन्होंने कहा कि जब अली अमीन गंडापुर लेकर आए थे एहतजाज तो उन्होंने ये बात कही कि अली अमीन गंडापुर के बारे में ये कहा गया था कि अगर एहतजाज की कॉल वापस ना ली तो फिर आपको अली अमीन गंडापुर की लाश मिलेगी। ये वो खबर ब्रेक कर चुके हैं और उन्होंने ये भी कहा कि इमरान खान साहब को भी अप्रोच किया गया था कि आप एहतजाज की कॉल जो है मौखर कर दें और डी चौक ना पहुंचे, लेकिन इमरान खान साहब ने भी एहतजाज की कॉल वापस लेने से या एहतजाज मनसूख करने से इनकार कर दिया था। जिसके बाद अली अमीन गंडापुर तो किसी ना किसी तरीके से वहां से भागकर और अपनी जान बचाकर वहां से निकल गए खैबर पख्तूनख्वा हाउस से
اور ان کے پی ٹی آئی کے دیگر رہنما جن کو انگیج کیا ہوتا ہے اسٹیبلشمنٹ نے، وہ بھی ایک الگ داستان ہے۔ اور لیکن عمران خان صاحب، اس کے فوراً بعد عمران خان صاحب پہ ملاقاتوں پر پابندی لگا دی گئی۔ ود ان نو ٹائم ادھر سے علی امی گنڈا پور لاپتہ ہو گئے اور ادھر سے عمران خان کے جو ہے جیل، عمران خان کے پہ پابندی لگا دی گئی۔ یہ ساری جو چیزیں ہیں یہ تشویشناک حد تک جو ہے مبتلا کر رہی ہیں۔ دوسری جانب جی، بشرا بی بی کی درخواست ضمانت تھی کل، اور اس کو آج کے لیے ملتوی کیا گیا تھا جسٹس میاں گل حسن اورنگزیب نے، اور ایف آئی اے حکام چاہتے تھے 7 دن کے لیے ملتوی کی جائے، لیکن جسٹس میاں گل حسن اورنگزیب صاحب نے یہ استدعا مسترد کر دی تھی اور اسے کہا تھا کہ آج آئیں اور آ کر دلائل دیں۔ لیکن وہ ہوا یہ کہ کل شام کو جی اچانک ایک پریس ریلیز آیا اور کورٹ رپورٹرز نے انفارم کیا کہ کاز لسٹ منسوخ کر دی گئی ہے جسٹس میاں گل حسن اورنگزیب کے مقدمات کی، اور اس میں کہا گیا ہے کہ جج صاحب کی طبیعت ناساز ہے۔ تو مجھے نہیں لگتا کہ یہ معاملہ ہے، بلکہ یہ مقدمہ بھی پریشر کے ذریعے یہ کاز لسٹ منسوخ کروائی گئی ہے، ورنہ جسٹس میاں گل حسن اورنگزیب صاحب نے کہا تھا کہ ہر صورت میں آج دلائل ہونے ہیں، اور وہ ایسا مقدمہ ہے کہ بشرا بی بی کی ضمانت 100% کنفرم ہے۔ اگر ان کی ضمانت آج ہو جاتی تو بھی بشرا بی بی کی رہائی کا چانس تھا، اور اگر بشرا بی بی باہر آتی تو انہوں نے بھی کوئی نہ کوئی بات بتا دینا تھی عمران خان صاحب کے ساتھ کیا ہوا اور کیا نہیں ہوا۔ یہ ساری جو چیزیں ہیں جی، یہ ایسی اطلاعات ہیں جس کے بعد پاکستان تحریک انصاف کو خاص طور پہ لینا چاہیے جی، ایکشن لینا چاہیے۔ اور کیونکہ عظما خان، علیمہ خان صاحبہ وہ جیل میں ہیں، بشرا بی بی، عمران خان صاحب جیل میں ہیں، نورین خان صاحبہ جو ہیں وہ باہر ہیں، اور لیکن ان کی بھی سنوائی نہیں ہو رہی۔ اور دوسری جانب جو توہین عدالت کی درخواست دائر کی گئی عمران خان صاحب سے ملاقات کے لیے، اور جو سارا پروسیڈر جو ایس او پیز طے ہوئے تھے، وہ درخواست فائل کی انتظار حسین پنجوتا نے، انتظار پنجوتا کو بھی اٹھا لیا گیا اور وہ بھی لاپتہ ہو گئے۔ یہ ایسے واقعات ہیں جو کہ ہر وہ کام کیا جا رہا ہے کہ کسی بھی طریقے سے عمران خان صاحب تک کوئی بھی ایکسیس نہ ہو سکے، کیونکہ عمران خان صاحب کے ساتھ مین ہینڈلنگ ہوئی ہے، اور کیا ان کو زد و کوب کیا گیا ہے یا ان کو کس حالت میں رکھا ہوا ہے، کیونکہ پاکستان تحریک انصاف کے لوگ جو ہیں وہ اطلاع دے رہے ہیں، رہنما اطلاع دے رہے ہیں کہ معاملات نارمل نہیں ہیں۔ تو یہ تو ہے عمران خان صاحب کی حد تک کی معاملہ۔ اب دیکھتے ہیں کہ ان کی جماعت کیا کرتی ہے۔ اس کے علاوہ آئینی ترامیم جو ہیں وہ بھی ہو گئی ہیں جی، بالکل دیوار کے ساتھ لگ چکی ہیں، اور آئینی ترامیم کا کھاتا جو ہے وہ گول ہوتا ہوا نظر آ رہا ہے۔ اور اس کی وجہ یہ ہے کہ مولانا فضل الرحمان صاحب اور پاکستان تحریک انصاف کے درمیان ایک نقطے پر اتفاق ہو چکا ہے، اور مولانا فضل الرحمان صاحب نے اپنا مسودہ جو ہے وہ تیار کر لیا، اور اس مسودے کے مطابق جو ہے غیر آئینی عدالت نہیں بنے گی، بلکہ سپریم کورٹ کا غیر آئینی عدالت نہیں بنے گی، بلکہ سپریم کورٹ کا اندر ہی ایک کانسٹیٹیوشنل بینچ بنے گا، جس کی سربراہی کریں گے چیف جسٹس منصور علی شاہ صاحب، یعنی کہ چیف جسٹس سپریم کورٹ وہی ہوں گے، لہذا سربراہی بھی وہی کریں گے، اور ان کے نیچے ہوں گے 4 سینئر موسٹ ججز، یعنی 5 رکنی بینچ جو ہوا کرے گا۔ اور یہ درخواستیں ہیں، ٹوٹل 200 آئینی درخواستیں ہیں، اور ہوا کھڑا کیا ہوا ہے کہ سارے کا سارا عدالتی نظام جو ہے وہ آئینی درخواستوں کی وجہ سے رکا ہوا ہے، جبکہ کل مقدمات جو ہیں ادروائز وہ کوئی 62-64 ہزار مقدمات ہیں، اور ان میں سے صرف 200 آئینی درخواستیں ہیں، اور ان 200 آئینی درخواستوں کی آڑ میں ایک پورے کی پوری نئی عدالت کھڑی کی جا رہی ہے، قومی خزانے پر بوجھ اور ایک سازشوں کی آماج گاہ جو ہے وہ بنانے کی کوشش کی جا رہی ہے۔ لہذا جے یو آئی نے اس کو مکمل طور پر مسترد کر دیا ہے اور اپنی تجویز دے دی ہے کہ جناب یہ ہونا چاہیے، اور پاکستان تحریک انصاف اس کو سپورٹ کرے گی۔ تو یہ تو ہو گیا ایک طرف۔ دوسری جانب جو ہے 10 ارکان قومی اسمبلی اور سینیٹرز خود حکمران اتحاد کے بھی غائب ہیں، اور وہ بیرون ملک گئے ہوئے ہیں، کوئی کہاں ہے اور کوئی کہاں ہے۔ ان کو بلانے کی واپس کوشش کی جا رہی ہے، اور انہیں کہا گیا ہے کہ آپ 15 اکتوبر تک واپس پہنچیں، اور دیکھنا ہے کہ ان میں سے کتنے آتے ہیں، کیونکہ اس سے پہلے بھی 6 ارکان قومی اسمبلی اور سینٹ جو کہ حکومتی ارکان تھے وہ غائب ہو چکے تھے۔ اسی طریقے سے ایک اور رکن قومی اسمبلی جو ہے وہ بازئی جو ہیں وہ ان کا ریفرنس بھیجا ہوا ہے اسپیکر صاحب نے، کیونکہ انہوں نے بھی انکار کر دیا تھا آئینی ترمیم کی حمایت کرنے سے۔ ایک اور جو ہے ایم این اے وہ ہیں سوات سے، اور ان کو بھی ڈی سیٹ کرنے کے لیے آئی پی پی نے جو ہے وہ بھیجا تھا ایک ریفرنس
ایک ریفرنس उनको डी सीट करने के लिए उनकी तरफ से भी स्वाद से रुकने कौमी असम्बली हैं और उन्होंने बता दिया है कि उनकी जो वोट है वो उनकी सीट जो है वो इमरान खान और मुराद सईद की अमानत है। साबिक वजीर आला खैबर पख्तूनख्वा महमूद खान कोशिश कर रहे थे कि किसी भी तरीके से ये वोट जो है वो खरीदा जा सके, वो भी इनकार हो गया है। उसके साथ साथ ये तो हो गया जी नंबर्स गेम की हद तक। अब आते हैं आगे, एक और काम हुआ है और वो हुआ है जनाब बहुत ही आपको मालूम है कि इस वक्त खैबर पख्तूनख्वा के अंदर बहुत सीरियस किस्म के मामला चल रहे हैं, लेकिन वहाँ पे एब्सोल्यूट मेजॉरिटी है और पाकिस्तान खैबर पख्तूनख्वा के अवाम और वहाँ के खास जो सब के सब जुड़ चुके हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ के साथ। 90% वहाँ पे सीटें इनके पास हैं। तो वहाँ पे पीटीएम का एक हवा खड़ा किया गया और पीटीएम पे बैन किया गया एक ऐसे वक्त में जबकि कोई ज़रूरत नहीं थी किसी किस्म की। उनको कलअदम करार दिया गया। कलअदम करार दे के कल जो एक काम हुआ है वहाँ पे पुलिस की फायरिंग, सूबाई वज़रा ने भी इस बात की तस्दीक कर दी कि पुलिस ने फायरिंग की और वहाँ पे 3 जाँ बहक हो गए। अमन जरगे में जो शिरकत के लिए आए हुए थे वहाँ पे भगदड़ मची, फायरिंग हुई, सब कुछ हुआ और उसके नतीजे में 3 जो है वो हलाकतें हो गई और कई जख्मी हो गए। और ये सारा काम सूबाई हुकूमत के हुक्म या हिदायत पर नहीं हुआ, बल्कि आईजी खैबर पख्तूनख्वा को और चीफ सेक्रेटरी जो है खैबर पख्तूनख्वा, इनको बराह रास्त कंट्रोल किया जा रहा था। नकवी सरकार कर रही थी, वजारत दाखिला नकवी सरकार कर रही थी और उनका हुक्म वो मान रहे थे। सूबाई हुकूमत इस सिलसिले में दरमियान में उनको उज़्व मुअत्तल बना दिया गया था। उस पर कल खैबर पख्तूनख्वा असम्बली में बहुत ज़्यादा शदीद तरीन तनकीद हुई और तहकीकात का मुतालबा किया गया और वो भी तहकीकात हो रही हैं और पूरी की पूरी खैबर पख्तूनख्वा असम्बली जो अरकान पार्लिमान काबीना जो है वो खड़ी हो गई इस सारे जो इवेंट जो हुआ इसके अगेंस्ट, क्योंकि वज़रा ने भी कहा कि ये कैसे मुमकिन है कि सूबाई हुकूमत को पता नहीं और उसके इल्म में लाए बगैर ये पुलिस ने कार्रवाई कैसे की। और ये चीफ सेक्रेटरी और आईजी खैबर पख्तूनख्वा ये जो है ये खैबर पख्तूनख्वा की गवर्नमेंट के मातहत हैं या फिर बराह रास्त, और क्या गवर्नर राज लगा दिया गया है या आइन मुअत्तल है या सूबाई हुकूमत को मुअत्तल कर दिया गया है या वज़ीर आला चीफ एग्जीक्यूटिव नहीं रहे। ये सारा कुछ एक बहुत ज़्यादा एक घिनौनी साजिश थी और कि पश्तून को पश्तून से लड़ाया जाए, पीटीएम और अमन जरगे को लड़ाया जाए पीटीआई से और आपस में ही ये लड़ भिड़ मरे और सारी की सारी तवज्जो खैबर पख्तूनख्वा में हो, बदमनी हो। ये इस तरह का एक ख़तरनाक गहरी साजिश थी। महल्लाती साजिशें होती रहती हैं, ये उसी तरह का वाक़या हुआ है जिस पे इंक्वायरी का ऑर्डर हुआ है और आज जो है खैबर पख्तूनख्वा असम्बली जो है एक अहम कानून साजी करने जा रही है और आईजी को और चीफ सेक्रेटरी को कंट्रोल करने के लिए उनके इख्तियारात जो हैं उनको मातहत लाया जा रहा है। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा के अंडर किया जा रहा है ताकि वो जो हो चुके हैं बेलगाम, उन बेलगाम घोड़ों को लगाम दी जा सके। इसके साथ साथ जी इस सारी सूरत हाल पे बैरिस्टर सैफ जो कि मुशीर इत्तलाआत हैं, उन्होंने इस सारी कार्रवाई को जायज़ करार दे दिया और उन्होंने वही ज़बान बोली जो कि नकवी सरकार बोल रही थी। और नकवी सरकार जो बोल रही थी, जो नकवी सरकार ने जो प्रेस कॉन्फ्रेंस की इस्लामाबाद में बैठ के, वही उन्होंने लाइन टो की और जबकि खैबर पख्तूनख्वा की असम्बली ने बिल्कुल दूसरी, खैबर पख्तूनख्वा की हुकूमत ने बिल्कुल दूसरी राय ली और उसके बाद काबीना भी और सारे के सारे बैरिस्टर साहब के बरक्स राय दे रहे थे। फिर पाकिस्तान तहरीक इंसाफ की कोर कमेटी का इजलास हुआ, पॉलिटिकल कमेटी का इजलास हुआ। उस पॉलिटिकल कमेटी में भी पाकिस्तान तहरीक इंसाफ ने वफाकी हुकूमत की जानिब से पख्तून तहफ़्फ़ुज़ मूवमेंट को कलअदम करार दिए जाने की शदीद तरीन अल्फाज में मज़म्मत कर डाली और पीटीएम पर पाबंदी और खैबर पख्तूनख्वा में पख्तून जरगे के इनेकाद के मुख्तलिफ पहलुओं का जायजा लिया गया और पख्तून जरगे के खिलाफ रियासती ताकत के इस्तेमाल और उसके सूबे के इंतजामी मुआशरती हालात पर असरात पर भी गौर किया गया, जिसके जवाब में पाकिस्तान तहरीक इंसाफ की पॉलिटिकल कमेटी ने यह कहा कि यह सारा कुछ टाउट आईजी के जरिए अवामी मैंडेट से महरूम नाअहल और नालायक गिरोह विफाक में बैठकर मुल्क में इंतशार के बीच बो रहा है और सख्त तरीन स्टेटमेंट जारी कर दिया। और उन्होंने कहा कि ये बुनियादी सियासी सूझबूझ और फैसला साजी की सलाहियत से महरूम टाउट विफाक में बैठकर बतौर वजीर महरूम एक टाउट वजीर दाखिला मुसलसल सूबाई मामलात में मुदाखलत कर रहा है और सूबे को इंतशार की जानिब धकेलने की कोशिश कर रहा है। इसलिए उन्होंने कहा कि पीटीएम पर पाबंदी किसी मसले का हल है
نہ طاقت اور تشدد کے ذریعے بنیادی سیاسی حقوق کو سلب کرنے کی کسی طور حمایت کر سکتے ہیں۔ یہ شدید ترین الفاظ میں مذمت کی گئی اور پاکستان تحریک انصاف جو ہے وہ اس پرتشدد کارروائیوں، چیف سیکرٹری آئی جی کی کارروائیوں اور نقوی سرکار کی ان کارروائیوں سے بالکل لا تعلق ہو گئی، جس کے بعد بیرسٹر سیف پہ تنقید شروع ہو گئی اور بیرسٹر سیف کے بیان کے بعد پھر شاہد خٹک صاحب اور باقی جو ہے پاکستان تحریک انصاف کے رہنما آئے اور انہوں نے اس کو ڈس اون کیا، اور اس کے ساتھ ساتھ اظہر مشوانی آئے، انہوں نے کہا کہ جناب بیرسٹر سیف جو ہیں وہ پولیٹیکل کمیٹی کو دیکھیں اور اس کے اکارڈنگلی دیں، نہ کہ وفاقی حکومت کے وہاں پہ ایک نمائندے کے طور پہ کام کریں اور وفاقی حکومت والی زبان استعمال نہ کریں، جس کے بعد یہ اطلاع آئی ہے کہ جناب ان کو فارغ کیا جا رہا ہے۔ ابھی تک نوٹیفیکیشن سامنے نہیں آیا، لیکن یہ اطلاعات گردش کر رہی ہیں کہ ان کو فارغ کر دیا گیا ہے اور ان کو منصب سے ہٹایا جا رہا ہے۔ دیکھنا یہ ہے کہ آج اس کا نتیجہ کیا نکلتا ہے۔ بہرحال پاکستان تحریک انصاف میں عمران خان صاحب کے ساتھ کوئی بھی غداری کرے یا پی ٹی آئی کے نظریات سے کوئی بھی غداری کرے، یہ ممکن نہیں ہے کہ وہ پارٹی کے اندر رہ سکے۔ اجازت دیجیے، اللہ حافظ۔